नमस्कार जय जगन्नाथ मु आपण मानक स्नेहरंगुड़ी प्रतिमा महापात्र मिश्र गत किछि दिन पूर्व आपण सहित गोटे वीडियो शेयर करथिली जहाँकि आमे शिमला जीवा समयर एबे देखंतु आमे शिमलार केमती एंजॉय करूछु बरफपात होउची एठी बरफ सब पड़ुची आमे माँ झील जाइथिलु 8-10 वर्ष तले तो पूरा जो कहती सेठार लोकल लोक मैंने कहले मैडम आपण बहुत भाग्यवान मु कहली कहीं कौन ना लोक ये आसती केवल देखा बरफपात होउची कि नहीं आउ सब बेले बरफपात हुए कि बरफ पड़े ना आपण लकी आपण आसला बेलू बरफ भी पड़ुची आपण एंजॉय बहुत करें आमे माँ झील कौन कलु ना ड्रेस आमको जी गाड़ी में नहीं बुलेवाकू कहलु आमे जो ड्रेस नियंती भड़ारे से ड्रेस नेलु कारण तांको बिना ड्रेस रे आपण सेठी घूरी पारिबेनी माने बुली पारिबेनी आपण देह पूरा पिघली जीवो आपण देह तो रहिबनी पूरा शीतरे आपण थरी जिवे तांकोठु दी जण जाक ड्रेस किनिलु जोता किनिलु बुलुचु देखंतु घोड़ारे बसिबु बोली खोजुचु एगडा मो कोन खच्चर कि कोन मो भल कि कहि पारिबेनी किंतु आमे घोड़ारे बसिबाकू खोजुथिलु का समस्त बाटे पचारि पचारि जाऊँ देखो आम बरफ रे आम अवस्था केमती आम ड्रेस मोजा पर्स सबू ओदा देहरे बरफ पूरा भर्ती से हसी हसी बुलुचु कारण बुलवा तो जाइचु पाद हाथ सब पूरा माने आपण ड्रेस पटा सब आपको ओदा ओदा लगुव से आपको बुलिकी एंजॉय करार अच्छी ये देखो समस्ते केमती खच्चर आ घोड़ारे जाऊँच आमे भी आगक आगक जाइकी से पचारुचु आउ केते बाट जाइकी बुली हबो घोड़ा केमती गले घोड़ारे केमती भल हबो किंतु सेही समय आमे शुणिया पाइलु समस्ते कहले जे बरफ माने बेसी बरफ पूरा पड़ी बाट कोठी बंद हो गलानी मैडम आपण जातुनी तो जहाँ आम व्यवस्था करूँ घोड़ारे टे उपरको जीवु आउ टे आगु को 5-10 किलोमीटर जीवु समस्त जो मना कले आम फेरी आसिलु तेबे मोर आज रही शिमला भिडियोटी आपको जदि भल लगी टे लाइक करदे कमेंट्स द्वारा जनईदेवे सब्सक्राइब करने को जमा भूलिए ना विदाय दिंतु आपण स्नेहरंकुणी की रही नमस्कार जय जगन्नाथ बाय बाय।